ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमः भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओं श्रीमद्भागवत महापुराण दशम स्कंद त्रयोदश अध्याय प्रथम भाग। गोविंद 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 पदुगलुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रज नारी से ब्रज नारी पयरे मन मथाउ निरंतरे मो मन निरंतरे थाऊ हा कृष्ण बोली जीव जाओ हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते धारो वासुदेव सर्प रूपे अघासुर गिलंते बश्च गोपबाल श्रीकृष्ण कले तार बध त्रयोद सरे संवाद बोलंती व्यास मुनि शिष्य सुन राजन कृष्ण रस श्री सुकवाच गोपनगरे शिरारंग खेलन्ति कुमारंक संग दिन हरन्ति वृंदावने घरे मिलन्ति रात्र माने एमन्ते वृंदावने केली राम गोविंद बनमाली दिने क प्रभु देवराज रात्र हूप खिले सेज रजनी अच्छी बेनी घड़िए निद्रा उपेक्षी नर हरि जननी राई बनमाली पयरे कले निउचालिए आज मुन भुंजीबी घरे अन्न पुड़िए दिय मोरे दईबे निदा घर काल खरा लागिले बोहे झाल शीतल बेले जीवन अन्न तु दिय गोबहन शुणी सानंद नंदराणी अन्न बाढ़िला गोरु आनिए नाना व्यंजन गुड़ दही पुड़ा गोटिए देले बांधिए शिलारे घेनी शिला शिकारे घेनी अन्न पुड़ा सिंगा काहाली बेत जोड़ा छंद दौड़ी कंधे घेनी गोविंद कले सिंहाध्वनि गोप कुमारे थिले सोई कन्ने पशिला नाद जाए जे झारो नाम धरी डाके बालके शयन उपेक्षे नंदर घरे जाई मिलिए देखिले प्रभु बनमालिए देखिले प्रभु बनमाली बोलंती प्रभु देवराज आंभर प्राय हुओ सज शुणी मिलिले जे झा घरे अन्न घेनिले बाम करे तेणु कठऊ सिंहावेत बाछुरी फेड़िले समस्त मुरली बाजई तुरीते बाहारे बोलो गोप सुते अंत करिबी केते मुहे बाछुरी गणी तान जाए चलाई बसा जुथ जुथ पछे विजय गोपीनाथ बने पसंती एक मेले शुभई मुख राव गोले सकल एक रुंड होए
ନାଚନ୍ତି ଗାଲ ତୁରି ଭାଇ। ক্ষেমটা ছন্দে করতালি মধ্যে বিজয় বনমালী। মণি মুকুতা কর্ণ ফুল নূপুর কঙ্কড় মূল্য খটি মেখলা রত্ন ছন্দে শিরে গুঞ্জ মাଳ বাঁধে শিরে ময়ূর পুচ্ছ তুଳ কর্ণরে পতর কমଳ রঙ্গমূর্তিকা দেহে বলে পৈতা ছন্দে পুষ্পমালী কঙ্কণ নূপুর শবদ নাচନ୍ତି একু আরে বাদ কঙ্কণ নূপুর শবদে নাচন্তে একু আরে বাদে কে কাহা অন পুড়া বলে নেই ভুঞ্জନ୍ତି বুদা তোলে কে বান্ধি কৃষ্ণଙ୍କୁ কহନ୍ତି আজ্ঞা প্রমাণে আনি দিଅନ୍ତି ଏକ ଆରେକ ଜିଦି କରି ଧାଇଣ ଛୁଅନ୍ତି ମୁରାରୀ କେ କାହା ନାମ ଧରିବା ଦେ ତୁରୁ ଡାକନ୍ତି ତେଣୁ ନାଦେ ଶୁକ ଡାକ ଶୁକ କୋକିଳ ନାଦ ଶୁଣିଏ ଗୋପ କୁମରେ ତାହା ଭଣିଏ পক্ষী উড়ন্তে ছায়া দেখে ধামন্তি বাছুরি উপেক্ষে দেখি ময়ূর হংস চালিয়ে গোপয়ে চালন্তি পেলা পেলিয়ে বঙ্কং বলঙ্ক বকঙ্ক সঙ্গে যাই বসিয়ে ভেকঙ্ক তুলে যাନ୍ତି ভাসিয়ে বানর পুଅଙ୍କୁ ଧରନ୍ତି ଖେଳାଇ ପୁଣି ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତି ସେ ଯାଇ ଉଠନ୍ତି ବୃକ୍ଷରେ ପଲ୍ଲବେ ଲୁଚିଅନ୍ତି କାତରେ ପୋଏ ହୁଅନ୍ତି ସେହି ମତ ଡାକନ୍ତି ଆସ ଗୋପୀନାଥ ଆପଣା ଛାଇ ଦେଖି ଜଳେ ହସନ୍ତି ନାନା କୌତୁହଳେ କାନନେ ପ୍ରତିନାଦ ପୁଣିଏ হসନ୍ତି নানা গালি ভণিয়ে এমন্তে গোবিন্দর মেলে বালকে নানা কৌতূহলে অনেক জন্মে তপ করি নিকটে পাইলে মুরারে কে কহু তাঙ্ক পুণ্য ফল বেদ ন জানে আদি মূଳ বেদ ନ ଜାଣେ ଆଦି ମୂଳ କେ କହୁ ତାଙ୍କ ପୁଣ୍ୟ ଫଳ ଅନେକ ଯୋଗ ଯଜ୍ଞେ ବନ୍ଦେ ମନ ପବନ ହୃଦେ ଛନ୍ଦେ ଜ୍ଞାନୀ ଚିନ୍ତନ୍ତି ଯୋଗ ବଳେ শেখরে গোপালঙ্ক মেলে মনুষ্য দেহে মঞ্চে বহি কে পারে তাঙ্ক পুণ্য কহিয়ে যাহার পদ রজ পায়ে আনন্দে শঙ্কর নাচয়ে জানাম চারি বেদ ভণে ସେହି ଗୋପାଳ ସଙ୍ଗେ ଜଣେ ଇମନ୍ତେ ଶୁଣ ନରନାଥ ଅଘାନା ମେଣ ସେ ଦଇତ କଂସର ମିତ୍ର ପଣ ହୋଏ ମିଳିଲା ବୃନ୍ଦାବନେ ଯାଏ ବୃକ୍ଷରେ ଉହାଡ଼େ ରହିଲା ବୃକ୍ଷର ଉହାଡ଼େ ରହିଲା ଗୋପାଳ ପୁଅଙ୍କୁ ଚାହିଁଲା ମଧ୍ୟେ ଦେଖିଲା ଭଗବାନ ହୃଦୟରେ ଶ୍ରୀବତ୍ସର ଚିହ୍ନ ବୋଲ ଇଏ ମୋର ବୈରୀ ବେନିଷୋଦର ଅଛି ମାରି କଂସକୁ କରି ବଏ ନାଶ ଯାଦ ବେହାର ବିଶ୍ୱାସ ନିଶ୍ଚୟ ରିପୁ ଏ ମୋହର ମାରିଛି ବେନି ସହୋଦର ପୁତନା ବହେଣି ମୋହର ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତା ମୋ ବକାସୁର ଏହାଙ୍କୁ ଜଳ ତିଳ ଦେଇ ଆଜ ଉଦ୍ଧାରିବ ମୁହିଁ ଯେତେ ବାଛୁରୀ ଗୋପ ପୁଏ ମୋତେ ଦିଶନ୍ତି ତିଳ ପ୍ରାୟ ଜିହ୍ୱା ମୋହର ତମ୍ବା ପାତ୍ରେ
কুশ হইব দন্তপতে দন্তপন্তে খর নিঃশ্বাস মন্ত্র সুরে তর্পণ করিবি উদরে গোপে মিলিব রাত্রে যাই গোপে মিলিবি রাত্রে যাই গিলিব যেতে জহ্ন গাই তেবে হইব মন স্থির আকাশে বসিবে সদর পুଣି বিচারু ଅଛି রহি গোকুলে মোর କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ବାଳକ ବାଛୁରୀ ସಮೇତେ ଏବେ ଗିଳିବି ତୁରିତେ ପୁତ୍ରେ ନ ପାଇ ବାପ ମାଏ ଭାଲିନ ମରିବେ ଥୋକାଏ ଏମନ୍ତେ ସାଧିବି ବୈରୀ ଗିଳିବି ସର୍ପ ରୂପ ଧରି বিচার কলা এহি মন অসুর অতি বিচার কলা এহি মত অসুর অতি বলবন্ত যাহার নামে দেবে তরিয়ে গগনে পড়ু থাই ঘুরিয়ে যাহার নামে দেবে ডরিয়ে যাহার নামে দেবে ডরিয়ে গগনে পড়ু থাই হরিয়ে। ওম নমো নারায়ণ নমো ভগবতে বাসুদেবায় নমঃ।